तइसने माला। हमरो गुरुजी दे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, जैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोड़े जपबे भाई, भगवान के नाम। अइसे माला लेत हो ना, त शिव जी के नाम जपो, राम के नाम जपो, तब माला से जपना सार्थक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे गुरुजी माला जाप करत हे, अउ मंदिर ला देखिस तब तो लइका कथे, "बस, इही हरे भगवान के घर ददा।" पहुँचे लगे वो लइका, अउ जा पाँव पर प्रणाम गुरुजी, कथे, "खुश रह बेटा।" "कोन गाँव रथा?" कथे, "मोर गाँव नइ हे गा।" "गाँव नइ हे?" कथे, "हव।" "त कइसे आय?" कथे, "ई भगवान के घर हे का महाराज।" तब कहे लगे, "बेटा, अरे जेकर कोई नइ हे, तेकर भगवान होथे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का बुता करथस?" लइका कथे, "मैं कहीं बुता नइ करंव।" "त कहीं बुता नइ करबे, कइसे रहिबे आश्रम में?" तब तो लइका कहे लगे, "महाराज, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना।" जगत तो सपना है महाराज, और उसके लिए क्या कमाना? वो गड़ियारा दिमाग खराब हो गया। वो साधु कथे, हमन अतका बड़ बड़ साधु, ते मन काम करे लाग गे। अब लइका वहाँ चौपाई बताथे, अब साधु कइसे कहाँ मिला? तब कहे लगे, "बेटा, भगवान बर कमाए लागथे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम, ये भगवान के घर हे। अब यहाँ आके श्रम करबे तब फल ल देथे भगवान। हम साधु हन ते मन ल कमाए लागथे। कइसे? तब तो लइका कथे, "त भगवान बर?" "हाँ, भगवान बर कमाए लागही बेटा।" "त का बुता करूँ?" त लइका देख के कहे लगे, "हमर आश्रम में दू चार ठन गौ माता हे, ओला चरा देबे?" लइका कथे, "तो ठेलहा बुता हे ददा, गरवा ढीलना हे, चरही, एको ठन हरही रही, तेला टेम्पी में बांध देना हे।" हे नी? हाँ? अउ लाना हे, बस खड़े खड़े बुता हे। "हाँ महाराज, चरा दूँ।" "त कतका लेबे?" कथे, "मैं पइसा कौड़ी नइ लेंव भाई, चरवाही के।" "त का लेबे?" कथे, "पेट भर भोजन, अउ अंग ढांके बर कपड़ा।" वो साधु कथे, "आन दिन चरवाहा मन ला चार गाड़ा देंव ददा, ये लइका बने फोकट में चराथे, खाना अउ कपड़ा," कथे। उसने सोचत रहे साधु, अउ लइका कहे लगे, "फेर दे, कइसे मोर खुराक ह जादा हे।" "त का खाथस?" कथे, "एक जुआर में 2.5 किलो, अउ दूनों जुआर का ऊपर 5 किलो।" साधु कथे, "दू गाड़ा तेकर खवई तो ले, कइसे में दू गाड़ा 5 ले रही है।" "त मैं कहाँ रहूँ महाराज?" "दिन भर तो ते जंगल में रहिबे यार।" "कइसे?" "त सांझ के आरती पूजा होही, भोजन पाबे ना, त मैं सुतहूँ तेकर खाल्हे, पलंग के खाल्हे में सुतबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त ध्रुव 5 साल के लइका, अउ गाँव गौंतरी छोड़ के जंगल में चल दिस। त जे भगवान ला पाना चाहथे ना, ते प्राण के मोह नइ करे। अउ जे मरे बर डराथे, तेला भगवान नइ मिले दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बाबा, लइका आधा भात ल दे किहिस गा, लइका कथे, "ले भाई, ले जा।" आधा भात ल खाइस, भगवान कथे, "पानी?" कथे, "हम डब्बा म पानी लाने, नंदिया पी ले," किहिस। का भगवान मड़िया पानी पी, अउ चलते चली, ये आधा भात ल खाइस लइका, 2.5 किलो खवइया हे, अब आधा ल खाइस, पेट भरही? पेट नइ भरिस, पानी पीस अउ दौड़िस, दू घांव गाय छेंके ला, लइका, हाँ, भूख बढ़ गे, भगवान भूख लागत। अब कइसे करों? त सुने रहा हो, आरती होथे तहन भात होथे, वो 2 बजे गरवा लोइला। मंजरी मन, अब गरवा लोइला दे हे, अउ साधु मन सुते रहे, तेला कोचके लगे। हाँ, सुते रहे, एक झन मना करे, कोचा को बता। हाँ। हल्ला गुल्ला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे साधु, हाँ, कोचके लगे, "ए बाबा, ए बाबा।" "अरे, काय रे?" "ले गा आरती करो।" "त अभी आरती होही पागल, 2 बजे, शाम को होगा आरती।" "त अभी नहीं करो जी?" कथे, "हाँ, अब भात वात?" कथे, "शाम के मिलही, सुबह अउ शाम मिलथे।" "ले ना कर दे, अभी का होही, का है, भूख लागत हे यार, धान भात दी गई।" "चुप, चल, 2 बजे आरती होगा, शाम को होगा आरती।" अइसे कि का करे, पानी वानी पी कट ले, सांझ होही तब खाय एक जुआर, एक नींद सुते घर बेचारा, एक नींद खाय, नींद भर, एक नींद होय रात भर। बिहनिया उठे, नहाय, फेर धरे भात ला, फेर दूसरा दिन गइया चराय जात हे लइका। दुनिया में चरवाहा गोठा का, तब गइया चराए नंद लाला, और गइया चराए नंद लाला हो। गइया चराए नंद। बजाओ नहीं बजाओ, देवता चढ़ो। मोर नी लागे, नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला कमर धर के घुमावे। हाथ ऊपर सब ला ताली बजा। गइया चराए नंद लाला, और गइया चराए नंद लाला हो। गइया चराए नंद लाला, और गइया चराए नंद लाला हो। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुआ। फेर ओहर ओकर भात, हाँ, पतरी में उरदी, 12 बजे तहां लइका फेर शुरू करे गा। ध्यान दी, सीता मैया काली नइ खाय कहिके ढीला बरा रांधे रहय गा, लबोदा भैंसी के मही, सरसर ले बरा बने रहय। गर्मी दिन गई नहीं खाइस काली। अउ जइसे भात ला नानिस, हाँ, कहे लगे राम सरकार कथे, "अरे बरा साग ला," कथे, "अब काली नइ खाय महाराज, आज रांधे।" जइसे बरा खाहूं कहाथे लइका फेर शुरू करे दूसरा दिन के बाद। तब मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए। अरे आज वो लइका के भगवान भोजन पाए जात हे, आपो मन हृदय से भजन करो, तुम्हरो हंडिया भात ल खाए भगवान। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। भगवान पुकारे लगे, वो बरा खाहूं कहात हे भगवान, ओतकी जुवार कथे, "मेरे राम आइए।" अइसे कहिस तो बरा फेर मढ़ाती। सीता मैया कथे, "ओ दे, ओ दे, फेर जा सकते हैं। हम रांधन ते तोला नइ खवाए वो।" अइसे कहिस त, अउ कइसे करबे वो? भगत मन ह कभी-कभी बलाथे। हाँ, सीता मैया कथे, "हम नइ जानन कही वो भगत, वो भक्ति तेला कहे।" हव, नारी मन के जीवन में फट शंका, जल्दी शंका आ जाए। हाँ? त गा, वो सब बात ला सही कही। कइसे? तीन जुवार के खवैया ए, ते दुए जुवार खा ली। कइसे करे बहिनी, हमर कारज में कम चाउमीन थे यार। हम दुए जुवार खा के निपटात हन। पांच ठन साड़ी पहिरैया ए, त दुए ठन साड़ी निपटात हन। हाँ, कइसे करबे, पति गरीबी परिस्थिति हे, हम चला लेथन। गहना गुठा पहिरैया ए, ते रेडीमेड में काम चला ले। कइसे? अउ नारी जीवन में अउ नारी आगे का। अभी कइसे सीख लेता है? सऊत ही सही रे, कइसे? मान लो इहाँ कथा होथे भूमिका में, अब एको झन ला बइठार के नाम ले, मैं लोग कर, अउ देख ताली नहीं तो भादो जाता है। मैं बइठार के लेता तो तोर जांगर नइ चले। कते तू कहीं बइठार के नाम ले। वो कका बेटी हो, कथा सुने बर आहूं कि तब नाने आई, हम का जाना। हर सन, जल्दी सन। सीता झलक कहाथे, हम नइ जानन कही, वो भगत के धुन भक्ति दे। अब हम जाबो, राम सरकार का कइसे कहे, हम जाबो, कहाँ जाबे? भोंगरा जाथे, कांटा काटथे ते। हम जाबो, जाबे तो चल, कुल्हो दे रथे, जुड़ा दे। तो कुल्हो तब चिल्लाए बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई गा दोनों झन लइका मंतर पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। पट ले आंखी उघार के देखथे दू झन, राम जी फेर सीता माता। राम सरकार कथे, "फेर आगे जी?" देख बलाए। अब ये कोन हे? हमर घरवाली। त यहू बेर लागी, त तोर मन का हे भगवान? वो तो जाना दे वो, हमर बेर ना थोड़े खाई। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, का करे? पतरी सिरिस अउ गुनगुनाए लगे लइका, अपन आथे करके अपन घरवाली खाने हे। अउ पतरी मढ़ाई, अउ भात ला देल धई, तो में धुर्रा चघ गे। जंगल के बात जी, हवा चले धूल चघ गे हे, चांटी मन चढ़त हे, माछी बइठत हे। एला देख के सीता माता के मन में खिन्नता हो गे। कथे, मैं 56 भोग बनाए हों दाई, तेला भगवान छोड़ दिस, अब रोटी माटी के खाए लाथे। त भगवान भात के भूखे नइ हे दादा, वो तो भाव भूखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी के बेर सुदामा के दांत, रोटी रोटी भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रोटी रोटी भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रोटी रोटी भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रोटी रोटी भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे। भागवत दुर्धर खाए हो राम, भागवत दुर्धर खाए हो राम। सबरी के बेर सुदामा के दांत, दुर्योधन के मेवा प्यावे, साग विदुर घर खाए हो राम। दुर्योधन कथे, महाराज, तोर बर भोग बनाए हंव। कथे, नहीं खांव दुर्योधन, मोर भूखे नहीं। तोर भावे ठीक नहीं हे, भोजन काला खांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज हे नहीं, भगवान राम वो भाव के भूखे दादा, भोजन के भूखे नहीं। सीता मैया कथे, धूरा माटी के खात हे, अउ भगवान खाइस त अपनो खाइस, त मन में खिन्नता हे, अउ जइसे ओला खाइस हे, एके कौंरा म कटरा म ले गोटी चाप डारिस गा। सीता माता ह, राम सरकार खातिर चना हे, वो कथे, बड़े चना हे। तुरंत कर देतिस भगवान। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले एक कौंरा खाइस, लेकिन अब तक सुंदर लागे रहा। सीता माता कथे, आई, हम घीवे घी बनाथन, तेन नी मिठाय दाई। ये लइका एक कौंरा पी के अब्बड़ मिठाइस। सीता जी कथे, त महूं आथों, दू दिन होगे। अइसे कि सीता मैया कथे, काली हमू आबो दाई, अउ नाश्ता वास्ता नी बनान के। त का बात, इहां तो कम मरबो, काला नाश्ता बनाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार बर नाश्ता बनना बा, अयोध्यापुरी में। हाँ, हव, उसने करथे माता मन। काकरो घर खाए के नेवता दे दिस नी, नी रांधे। काकरो घर कहीं खाए के नेवता हे, बर बिहाव होता। हमर घर अउ वो झारा झारा नेवता हे कहीं, नी रांधे, बर्तन भाड़ा मांज के खाबो। लइका रोवत हे, दे न वो भात, बला लगता ना खाबो। कइसे? कम से कम लोग लइका बर तो रांध देती, धन्नी, वहां जाना है, पहुंचना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता माता कहाथे, अउ काला नाश्ता बनाहूं, वहां तो मोर तो चिल्लाही, धान खाबो, 12 बजथे, अउ का। देख, राम सरकार बर भोजन बनना बंद, अउ लइका के पेट नहीं भरे गा। दूसरा दिन जाके साधु मन ला कहे लग गे, ये बाबा, ये बाबा, कथे, काय? ले आरती कर, 2 बजे आरती होगा पागल, चल, चल, चल। शाम को होगा, शाम के खाएगा, यह झोंकाए वो लइका हा, भठेला सटक जाएगा। वो तो एक बार पेट नहीं भर रहा है वो। अब शाम के झोंकाए तो माथा झोंकाएगा। साधु मन देखे कइसे खाथे, कथे, काम देना हो, कमा के बेचारा। अउ हाँ, उसने तो ओकर तीर में नहीं बैठे खाए बर, लाज लाग ला, दूसरा मन ला। अउ सुते नहीं, के नाक बाजे दादा ओका। दिन भर कमा रहा, दौड़े रहा जी, गाय छेके रहा, अउ खाए के काम सुते, नाक बाजे, पर नाक बाजथे छोकरा मन। सब गारी देथे माता मन, घटारा भरा, घटारा भरा। कई झन गारी देथे, कोचक देथे, कई झन अइसने नहीं सुनता। घटर घटर करत था। कमाए धमाए के दई एकर घटारा भरा। कई झन एकर नाक में कोनी कोन तोरे करथे। अरे कोनी कोन की कति सांस नहीं वो, मार हट जाही के। कइसे? डोकरा मन के ज्यादा बात हे, काबर ओकर नाक ह भोला जाय। डोकरा मन के ज्यादा बात हे। घटारा, घटारा, जवनहा मन कटकथे। अइसे कही, काबर ओकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुमरो नाक बात। हम मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहला नंबर के कइसे बात हे माता मन के? सिनी पीटी, सिनी पीटी कथे। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर एमे फूली, एमे नथनी, हाथे माओ, त कति धावा जी। छेकानी जथे का फूली नथनी में, त वो बारीक वाला हे, वो कइसे कहे? सी, सी कथे। हमर आई लोग दादा पल्ला भागथे। अपने करे नहीं हे, थोड़े रुक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लइका तीसरा दिन उठिस हे, अउ भोजन धरिस, अउ गइया चराए चले जात हे, ओकर तो नित प्रतिदिन हे, सीता माता नहा खोर के, अउ नाश्ता वास्ता नहीं बने दादा राम सरकार बा, नाश्ता नहीं बनास हो, वहाँ तो चिल्लही तहन खाबो, अउ काला नाश्ता बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तीसरा दिन लइका चले लगे कहाँ? गइया चराए बर चले जात हे। भजन बिना तो नहीं करे, भजन बिना तो नहीं करे, भजन बिना तो नहीं करे, मानुष जन झोला रे झोला, का होगे? आज ले लगे नहीं सीताराम, झोला का होगे? आज ले लगे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं करे, भजन बिना तो नहीं करे, मानुष जन झोला रे झोला, का होगे? आज ले लगे नहीं सीताराम, झोला का होगे? के रात लइका, तीसरा दिन के बाद भात ल रखिस, लइका के नित प्रतिदिन नियम रहय दादा, फेर पुकारे लग गे ओहा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। कइसे पुकारिस हे? सीता मैया पुकारिस हे, राम सरकार कथे, हाँ, हाँ, मिस कॉल आगे, चल। कहीं लेना रही नहीं दूसरा से, तो एक घांव ल कही नहीं, फट उठा दिस, हाँ, मैं आंव त बेटा, अइसे कहे। अब तोला देना हे त, अगर बैलेंस ही जा जाए, फिर नहीं उठाए। हाँ, उठाही नहीं ते, कइसे भी आप, वाह, मैं तो सारंग गड़ा गया, हाँ, तो पहले फोन, अउ घर में सुते जाता है। ये जब ले मोबाइल आहे नहीं, लबरा हो गे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले टीवी आहे, सब डोकरी मन, हाँ, बिगड़। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त। ये दुख के कारण हे। वो टीवी मोड़ा दे रथे डोकरी दाई मन। हमर गांव ला कहा तो तोला नहीं कहा। डोकरी दाई मन टीवी देखे में बिगड़ गे। डोकरा बाबा कहाथे, चल ना भात दे। हाँ, हाँ, एक भात बांचे हे, काय हे? सांसिया सांस निभाना था। अब तो दुखई वो टीवी नहीं भाई, वो डोकरा नहीं भाई, डोकरी बिगड़ गे। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त। घर वाला खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चढ़ गे। मइके फोन करत हे, हेलो, क्या सब्जी है? अब ये चिल्लात हे, "डार देना।" या, वो भी महंगा है, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाला। कइसे? तो समय में काम करो तब, हाँ, जीवन में आनंद है। मैं नहीं कहा था टीवी मत देखो, मोबाइल मत पकड़ो। भाई, देश दुनिया के समाचार मिल जाथे, बात हो जाथे, वो विज्ञान है, लेकिन ओकरो हर समय, हर समय ते लगे रहे तो फिर वो गड़बड़ है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। फेर पुकारिस सीता जी कथे, हाँ, हाँ, चल, चल। अजी लागा इसको कथे, हव। अब राम अउ सीता जी दोनों झन निकलत रहा। अउ निकलत तो ओती दू झन अउ आत रहा। कोन? लखन लाल अउ उर्मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल अउ उर्मिला आत हे। लखन लाल प्रणाम करिस। हाँ, प्रणाम बड़े भैया कथे, खुश रह। हाँ, प्रणाम भाभी श्री, खुश रह। कहाँ जात हो? दू दिन हो गे घर जात हो, अतकी जुवान कथे, सीता मैया कथे, पिकनिक जात हन, कहाँ जात हन? पिकनिक जात हो, कथे, हव, अउ रांधे गढ़े के सामान दीदी कथे, मिला गे, कइसे? वो तो चूरा चूरा वाला है। जाओ, खा, अइ तो हम वाला नहीं ले, जाना हो तो नंगा तक रखे की। ये लइका पेट में भरे, की संख्या बाढ़त। चार झन हो गे दादा, राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, ये लइका मंत्र पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। बट मन भाग के देखे चार झन, वन, टू, थ्री, फोर कहा तो लइका। ये मन कोन जी? अइसे कथे, ये मन मोर भाई हे, वो भाई को। तो यहू मन ल तेल लागी त कर तोर मन काय गा? कहीं का करे पतरी सिरी तो लइका गुनगुनाए गा। अपन मन आथे तथे अपन भाई बहू मन नाम डारे। चार ठन पतरी सिरी सब मढ़ई, अब अतकी अतकी दे कि भात लगा, अब अतकी अतकी दे त लखन लाल कथे, ई पिकनिक हे भैया, कहा। भोजन दे ले तब पेट भर देता तो, अतकी अतकी जी। है नहीं, अब एक कनी दिन तब लखन लाल कथे, ई पिकनिक हे, अउ पोसत रहा तेला कथे, अउ दे की दीस गा। एकर जी खिसिया गे रहा दू दिन में, पेट नहीं भरे, भाई की संख्या बाढ़त। घुसिया गे लइका, सब ल तिही खा जा, कोन बलाय हे तोला? अजी ठीक हे। वो राम ल बलाय हे, लक्ष्मण ल थोरे बलाय हे। अउ कोन भोजन दे हा, अउ उसने कहि दे, सब ल खा जा, कोन बलाय हे, खाबे? लखन लाल सीट ले हो गे, कहाँ, कहाँ कहीं पारे बता। राम सरकार कथे ले भैया, जतका देबे ततकी देबे। अइसे इसनी, ओतका कम दे रहा हे, तेमे अउ ढेर दिस लखन लाल। लखन लाल कथे फोकट के कथे अउ घाटा हो गे। लेकिन भगवान के दया देखो, ओतकी भोजन ल पाय नइ सकिस लखन लाल। हाँ, अकल चिकल हो गे, खाय नइ सकिस। त राम सरकार कथे, लक्ष्मण, ये तो मांगत रहे, कइसे नइ सकत हस? अउ कोन जनी भैया, ये तो सकाते नइ हे। अकल चिकल खाइस, अउ कहे लग गे, बड़ सुंदर मिठाई दे दी, कहा तुम मिला। अब चले लग गो मन। अई हमर रात दिन रांधन तेन मिठाई दई, ये लइका एके गांव ला दिखते पेट भर गे, अउ बड़ सुंदर सीता मैया कथे, ओकरे से सीता मैया दू दिन हो गया, डेरा बंद हो गया। हम तो नाश्ता तक नहीं बना। लखन लाल कथे, उर्मिला, काली नाश्ता मत बनाबे गो, काली लांघन हूँ तब दमोर हूँ कहा। लखन लाल बर धरो नाश्ता बंद। देख, भगत में पावर हे, भगत के बस में रथे भगवान। तब भगत के बस में है भगवान। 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 नाश्ता बनना बंद गा। फेर लइका 2 बजे ओ ले गरवा, साधु मन ल फेर कहाय, "बाबा, ले ना आरती करो," कथे, "2 बजे आरती होगा पागल?" बहुत परेशान करता, सुतत परन नहीं दे, "जाओ जा, भूख लागथे।" 3 ले थक कहाँ करता? बेटा हा बता, 2.5 किलो केला में सब झन खाथन, तो लेके देथा। अउ 2 बजे आ जाता, आरती करो, करो, जाओ जा, भूख लागथे बाबा, जा, जा, हल्की ले दे। जहाँ हल्की कठलाएगा, रात में खाए वो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2.5 किलो खवैया है ना, अब एक चार चार झन ला पार्टी कहाँ के पेट भरे होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ताजा खून है जी, कमैया मन ल दे देथे, तीन थारी उठे छेद दी। अइसे, अब काम न काज के, दुश्मन हाथ के, पाँव पोछा घर में बइठे थे, एक थारी दे दे, वो पोछा घर में। मानता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमैया ला, ये मेहनती करे, ये एक थारी दे दे, धमकई दी, हाँ? हमरो धमकाथे, झन केरा मन, बस। सब झन के केरा। ये तनन ले करत हे, वो बताथे मैं हरों अइसे कहा। हाँ? महाराज ने बताए झन लागे के टन कहा। हाँ, हाँ, तो ठीक हे बेचारा, केरा खाथे। सबको झन केरा दिही नहीं, तेरे से पार्सल करथे। अब वो सरा सरा नीचे हो, कतको बड़ केरा हो, यहाँ रोकते हो, कतको रोक। वो घड़ी घड़ी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जवानी अवस्था हे अउ खून ताजा हे, तब वो कमैया खरीद का। कइसे? अब डोकरा ल केरा ल खा कमे का जमी। लइका कमैया जी, हाँ, पेट नहीं भरे, 2.5 किलो भात एक बार खाए रात के, सुते, होत बिहनिया, ओकर खाना पीना देखेगा। हाँ, एक दिन धर के जाही, 2 बजे फेर आ जाही, आ जाही। ये तो हमार आश्रम में तो कोन जनी कतका खाई थे। महात्मा कहा है, दू गाड़ा कहा थे, दादा, ये तो चार गाड़ा सुरा दी, किसे लाग खवाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोले नहीं यार, काम तो करत हे, जान कर भाई। एक, आप साधु, हाँ, आत्मा तृप्त हे, दूसरा के भोजन करा के तृप्त हो जाथे, ओकरे नाम संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, लइका चौथा दिन भोजन धर के गे हे। 12 बजे, हाँ, गइया चरा के नहीं खोली, पतरी जेठई भात दौड़ी, ओकर तो नियम रहे नित प्रतिदिन। देख, वो आ जाथे त नी बलांव कहिके नी कहाय, भगत में भावे नी रहे। भले अपन लांघन रह जाही, लेकिन दूसरा ला शांति दिलाना, दूसरा प्रसन्न होथे न, तेने अपन प्रसन्न होथे। संत हृदय नवनीत समाना। कइसे? वो लइका कथा भले बात, ये हा कलयुग के कथा हे दाई ददा, हे नी, भक्त मान के कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे भगवान कहाँ नहीं हे, हर जगह निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम, जगत में कोई नहीं पराया है। मुझ में राम, तुझ में राम, सब में राम समाया है। हर जगह मौजूद है, पर वो नजर आता नहीं। योग साधन के बिना उनको कोई पाता नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान कहाँ नहीं हे, तो भाव ल बनाए के जरूरत हे दादा, ओकर बर कलयुग लागे, हे नी, ना सतयुग लागे, ना द्वापर, ना त्रेता, हे नी, ना पशु पक्षी नहीं लागे, जहाँ नहीं तहाँ प्रकट हो जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात भाव भूखे, न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे। बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। भोजन ल बढ़ा हे। अउ आराधना करे लगे, मालिक, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए। सब लोग भाव से भजन लगा हे। अरे भगवान ओकर कर भोजन पाए ला आथे, नानमुन बात नहीं हे। हाँ, कइसे? ये भले छोटे प्रसंग लागत, लेकिन एमे गहराई अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। भगवान ला आराधना करे लगे। तब तो राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, ये चारों झन कथे, "ए दीदी, चल, चल," चिल्लात हे, "चल दे।" नाश्ता वास्ता नहीं करे, कहिके चारों झन निकलत रहे गा। राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, ये तीन चार झन जात हे, तो वो तीन चार झन अउ आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत, मांडवी, श्रुतकीर्ति अउ शत्रुघ्न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चार झन एती, चार झन ओती, अउ मिल के आठ झन। प्रणाम बड़े भैया कथे, खुश रहा। कहाँ जात हो जी? 2 दिन होगे, लखन लाल कथे, 2 दिन जात हो, कहाँ जात हो? कहीं भैया मन ला 2 दिन होगे, काली भाव संग रहे। बताओ, रांधे गढ़े के सामान कथे, मिला गे कइसे? वो तो चूरा चूरा वाला है। जाओ खा। अरे तो हम वाला नहीं लगो जी, कभी जाबे तो चलना। वो तो रंगा तक आठ झन होगे का। चारों भैया अउ चारों बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका पुकारत हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। भट आँखी उघार के देखथे ते, आठ झन, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। ते भगवान, ये मन तो होटल बंधा डारे हे। के मन बोले जी, अइसे किहिस गा, यहू मन मोर भाई ले, मोर भाई को मुखिया के लइका, अउ तोर के झन भाई हे, अउ नहीं हे, बस अति झन। त यहू मन ला देर लागी, तोर मन कहाँ? का करे लइका उठिस अउ पतरी सिलिस, अउ पतरी सिलत सिलत गुनगुनात हे, भगवान अपन मनई के पूरा होटल बंधा डारे। मैं मिला तो हमर पर पाछे नहीं कहा लइका। हमर है पतरी, अब एका वो तो खिसिया गे रहेगा। हाँ? चार झन रहिस तेने एक कनी दी, आठ झन होगे त कतका दी। ये दत्ती अत्ती दे दी, एक ठन आलू मढ़ा दी। एकरे सब चुच्चा चुचरी खाओ। अब नहीं है कि दी। बोला वो देखे, बोला वो देखे, शत्रुघ्न कथे, इही पिकनिक हे भैया, लखन लाल कथे, उसने झन का, खाली धोखा खाए। ठीक है भैया, सब लोग उधर खाते हो, तो कौन बला है? इसे जतका दे ततका खा। बोला वो देखे, बोला वो देखे, राम सरकार कथे, अब रोज एक थाल दिया साथ थोड़े मिलेगी। इसे अब आलू सब खा। इसे हमन पहले उसने खा। इसे एक बटकी बासी, अब भूखा चटनी, भूखा पलपला मिर्चा डाल, पलपला, आजकल के बहू बेटी मन तो पलपला काला खाथे, तेला नहीं जानते। वो गैस सिलेंडर में कहाँ पलपला? नहीं, नहीं, गैस सिलेंडर में कहीं पलपला है, वो तो 100 रुपये वाला है। आगी, चूल्हा में। जोरबे बरत रथे ते आगी ए, रग रग मिठी बुझा दे, रग रग ले रथे ते अंगरा ए, राख के पाग पोधरबे ते रखिया के कथन, नहीं, अउ पोधरबो तब राख गरम रही, बुगुर बागर एको कनी बरथे उही पलपला ए, उही मिर्चा डार दे, अउ मिर्चा डार दे तहन वाटिया थे। हो जाए, फूल जाथे। हाँ, अब फूल के तहन ओला निकाल, ज्यादा जोर ले खाओ ना। नहीं, नहीं, गड़बड़ हो जाए। अब निकाल और सील में, हाँ, लहसुन, नमक वमक डाल, खसर खसर जमा। इसे, अब ओला बटकी पारा में राख दे, एक बटकी बासी सिरा जाही, फेर वो चटनी नहीं सिरा। तब, है नहीं? हमन छत्तीसगढ़िया अन जी, बासी नून चटनी के खवैया। बासी नून चटनी के खवैया। छत्तीसगढ़िया अन जी, बासी नून चटनी के खवैया। छत्तीसगढ़िया अन जी। ओमन नहीं जाने का तो बासी नहीं कहा था। है कहती है बासी कही। हाँ, तो सब गरम गरम खा के उसना जात हे। पहिली के डोकरा मन 70 साल, 80 साल हे, ओकर कई मन बासी खाए, पसिया पिए। अउ ओला कतको घाम में निकाल दे, ओला लू नहीं मिलथे। अउ आजकल केरा खाए ते मन, पहिली गर्भवती रहे नहीं माता मन, ते मन पसिया पिए। एक थाली निकाले खाए बर ही ओकर सास ह कहे, "ज्यादा झन बोला, लइका ला दा दे, तोर का जही का।" गर्भवती रहे ते माता मन ला नी खाए गा, धक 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 हो जाए। कैसे भी कइसे खात रहे? धक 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 लागथे। देखो कौन नहीं खाते, पसिया ल पीथों का। पसिया ल दसाए, एक बार पसिया को कुन्हा नून लगा दे अउ पिए, त तोर सासू पिया था, वो केवरी लइका सही ही। पेट भीतरी में हेते हे, वो पसिया जले देती देती घुसे लइका। हे भगवान, जरा हे भगवान, देवदाई मन कहा, ये खेला थे या खेला, तन प्ले ग्राउंड में खेल मैदान। बोला, जरा थे, अब जरथे त एती तेती घूमथे, अब कई झन माता मन लइका नी खेले, तब वो गोठियाथे। तीन चार दिन हो गे दीदी, नी खेला थे, अभी पसिया ल पी, काला नी खेली, ये दवाई खेला नी जाना, तब काला खेली। तब पसिया ल पी के, हाँ, माता मन जे बालक ला पैदा करे हे नी, वो लइका के कतको घाम में लेके, वो लल्लू घाम आम पता नी लगे। कइसे? वो तो पेट भीतरी तपस्या करे। अब आजकल के बहू मन ते कही दे उसने, ज्यादा मत खा, खाबे तो थारी सुद्धा फेंक दे। हमन मरे बर आए नहीं आते। अब आधा रात के घर वाला ही जेला कही, केरा में रंबे। तो दई से की मरा तो ना मन दई खाई भी दे दई। बहुत दू दर्जन केरा ना रही, अउ कतका मन खाई ते घर भर के फोकला नहीं जाना। अब दू दर्जन केरा खाई तो लइका बने रही का? वो साल भर में छट्ठी में जाबे, हमन कई जगह जाथन के देथे, ये तो बाबा, एकरे छट्ठी, अउ मुड़ी बने धार जमे नहीं, काबर केरा खाए, दुख रही लइका देख के। ऐसे? त पहिली बासी खाए नी, ते माता मन के, हाँ, 12 लइका, 13 लइका महतारी, अउ अभी लोग महतारी बासी खाथे, ना ऑपरेशन जाने, ना कहीं सूजी, ना पानी, ना टानी, हॉस्पिटल में नहीं, कहाँ रोड नहीं बने। अब 12 लइका, 13 लइका महतारी, के लइका, के जान लोग लइका हे, दाई तोर कभी वाह में 12 लइका महतारी हे बाबा, अब बासी खात रहो। अब आजकल के मन, एक झन ले दू झन होई त, गरम गरम ला, अउ के रखा? ऐसे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बासी खाथे तंदुरुस्ती रहा जी, सियान मन ल देखो, 70 साल, 80 साल के उमर ल जिए हे वो, है नी? वो काम ल जतका कर दी, ततका हमन आज जवान मन नहीं सका, त शरीर परिवर्तन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका, हाँ, दे दिन का एक ठन आलू सन में का करे, वो भात ल खाए, आलू चुचरे मढ़ाए भगवान मा, माता मन आलू ल चुचरे मढ़ाए, माता छोड़ का हुई आलू एक ठन मिले त कैसे कर, वो भात ल खाए, वो चुचरे मढ़ाए, सब भात सिरा गे, फिर सब झन के आलू मिस बोले, के कहाँ खाती भात ल थोड़े लड़े लगे, कैसे? आप भात सुंदर उत्तम तृप्त हो गए, पानी वानी पीन अउ चले लग गे। अरे भात सुंदर लागे दीदी, भले एक ठन आलू दे रहिस हे, लेकिन अच्छा लागे, सो तो चाटे चाटे भाई आता। अब ओकरे से भी हमन नाश्ता नहीं बनाए रहे यार, भाई नाश्ता नहीं बनाए रहे हो तो खाओ, काली भाव मन नहीं बनाते, इनके खाओ। दे, आज लइका जी खिसिया के ना, आठ आठ झन बांटे अति माफी माफी जी। हाँ, आज आदि नहीं करी तो साधु वाला बताओ की सो। अब जाके उठा लगे, "ए बाबा, ए बाबा, का रे?" ले उनका आरती करो, कहते, "पागल, 2 बजे आरती होगा।" अब तो लइका जी खिसिया रहा। ये फेर आ गया पानी वाला।